धन्य दिनाचा संत दर्शनाचा आनंद जन्माचा सीन गेला. सीन गेला. संत तुकाराम महाराज केगो. केगो. संत चरणी लागताची रज, वासनेचे बीज जळूनी जाय. वा, वा, वा. मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. हा, ई पण छे बाबा. कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदय परगटे रामरूप. हा रे. तुका म्हणे सुलभ साधन गोमटे, परिचिती पूर्ण पुण्य होय. वा, वा. मा बाप हो. हो. गंगनी गवसणी कैसी घालावे? हा. समुद्र कुठे स्नानासी जावावे? जावावे. आज जेत माताई हमेन ज्ञानदान दिने मा बाप हो. दिने, दिने हो. की असो हम भाग्यवान समजाचा. केन पुरेनी बापू. केन पुरेनी, तमार दर्शन येणो म्हणजे भाग्येर वात छे. हाव नी. स्वर्ग, स्वर्ग, स्वर्ग केन कच? जे दर्शन वेरो छे, महात्मा संत भेट वेगे, वेगी. ही स्वर्ग परसाई बी सुखीच मा बाप. याच देही याच डोळा. से आतच छे नी. हाव, पाहू मुक्तीचा सोहळा. असो केतो वे, सेर पाव दर्शन लेताणी मार विषय सुरुवात करेवाळो छू म. क्षणोक्षणी हाजी करावा विचार, तरावया पार भवसिंधू. वा, वा. नाशिवंत देह जाणार सकळ, आवसे खातो काळ सावधान. बरोबर. संत समागमी धरावा आवडी, करावे तातडी परमार्थाची. तुका म्हणे इहलोकीचे व्यवहारे, नका डोळे दुरी भरूनी राहू. वा. गोपाल कृष्ण भगवान की जय. सेवालाल महाराज की जय. महान तपेश्वरी रामराव महाराज की जय. याडी जगदंबा माता की जय. देवतुल्य वसंतराव नाईक की जय. गुरुवर्य चतुर महाराज की जय. हाक दो न मारू भायारी. आळे धोल लाग समाजेरी मा. हा, हा, हा. अर्जी हमारी न मर्जी तारी. ए भाई. वा भाई. ए समाजेरी मा. हो, हो, हो. चराचर वास करा चैतन्य माया आदिमाया शक्ती. वा, वा, वा. गुरु रे चतुर महाराज. हा, बरं. सेर पाव दंडवत करतानी मा बाप हो. हा. आजेरो कवडा सुख सोहळा वाटच. केन पुरेनी. स्वर्गेती सुखी वाटच मा बाप हो. वा, वा, वा. स्वर्गेन कुण दिटो? कुण दिटो रा? एवढा भले संत महात्मा आवगे. या तर स्वर्ग दिसा. ई स्वर्ग दिखावता बापू रे. हा. कारण संत महात्मा केगे. काय केव? ए बाबा, हा. आणि ई स्वर्ग उत्पन्न करन देवाळो कुण छ? देख रे. ई सद्गुरु माऊली छ. छ, छ. वरे शिवाय आपणेन घडेवाळो छेनी. हा, हा. ई योनी, ई योनी मळेनी रे पुन्हा पुन्हा. हो, हो. वा भाई. ए भियो. हो, हो. संत महात्मा केगे, सद्गुरु वाचोनी सापडेना सोय. धरावे ते पाय आधी आधी. आणि ऊ कुण? कुण? ई सद्गुरु. गुरु धरा एक पारसेरी खान, पारसेरी खान. बाबा, जळ जीवनेन जाता सोनो बणान भिया, सोनो बणान हा. ए भियो, पण कना, ए कना, ओरे चरण लागिस रे जना. भले, भले. हा, हा. हो, ए गुरु रे हातेमा साबणेरी वडी, साबणेरी वडी. ए नेमी धोवत पापेरी पासवाडी, पापेरी पासवाडी. ए भियो, पण कना, भिया कना, तू ओसो वागिस रे जना. हा। हा, हा। हो, हो, हो। आणि कारण गुरु केला आणि गुरु करून टाकला। हा। गुरु किदे? हा, गुरु, गुरूंच कस सुरू। गुरु करून टाकला। गुरु केला, भक्कम फरक छ ओर माई। वा, वा, वा। अब देखा, हा। खर वात छ। कधी कधी गुरु करण छोड दिने। छोड दिने महाराज, गुरुच। वोन केना के गुरु करून टाकला। वा। संत महात्मा केगे। काई क्यो? गुरु मागतसे धन। धन। शिष्य बोले दठाऊन। दठाऊन। का हो मंत्र तुम्ही दिला। दिला। बलात्कार मत केला। वा, वा, वा। पुरे तुमचे गुरुपण। हा। घ्यावे मंत्र परतून। वा। तुका म्हणे दोघे जण। जण। गेले अज्ञाने बुडून। वा। असं जर अज्ञाने बुडून हुये मा बापो, तो गुरु करण फायदोच काई छ? उपयोग छ? कोनी का? हा। आणि आपण अभय लगस केरे ता, याडीरो उपकार कतरा छ करताणी। केन पुरे। याडी गाऊं तारो गुण, ए, गला भेडू मरुण। हा, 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 याडी। याडी गाऊं तारो गुण, ए, गला भेडू मरुण। हा, हा। हो, हो, हो। आपण केरे ता। हा। याडीर गुण फिट जावत कर, फिटच काय बाबा? वा, वा, वा। उ याडी। 9 महिना 9 दन पेटे बगाई। उ जन्म देवाळ याडी। वा, वा। आपणी शेरी याडी। तावडेर याडी उ छेनी बणाई। ए भियो, अनु वगावत कुण रे, अनु वगावत कुण रे। हा, हा। हो, हो, हो। अरे बाटी जरी चार बाटी हातेर माई, हा, तो मनक्यान भारी वेजावच। वा। उ याडी 9 महिना 9 दन पेटे वगाई नी। वगाई रा। अतराच कोनी तो काई कीधी? काय रा? आंगळी पकडन चालणो शिकाई। उ जन्म देवाळ याडी। काका दादारो नातो वताई। ए भियो, हनु वताव कुण रे, हनु वताव कुण रे। हो, हो, आजो, आजो रे दयाळू भजने मा, आजो। हो, हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय वसंतराव नाईक।